बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम नाज़रीन। आज 1 सितंबर एक बड़ा और अहम दिन अफ़गानियों के लिए। अफ़गान महाजरीन के इनखला का आज से ऑपरेशन जो है वो शुरू होना है और ग्रैंड ऑपरेशन के लिए तमाम तर जो हुकूमती तैयारियां थी वो भी मुकम्मल कर ली गई थी और वफाक की जानिब से सूबों के आईजीज़ को, पुलिस को और दीगर जो महकमे हैं उनको हिदायत भी जारी कर दी थी कि बड़े पैमाने पर पकड़ धकड़ शुरू होगी। उससे पहले भी हमने देखा कि रज़ाकाराना तौर पर कई इलाकों से, जैसे चित्राल है या और भी कई इलाके हैं, वहाँ से जाना शुरू हो गए थे अफ़गान महाजरीन। और कल मैंने आपके साथ ये खबर शेयर की थी कि कुछ लोग तो रज़ाकाराना तौर पर इज्जत से जा रहे थे और कुछ लोग जो है वो अब भी कुछ ऐसी गैर कानूनी सरगर्मियों में मुलविस हैं कि वो जाली शनाख्ती कार्ड और जाली कागजात जो है वो बनाते हुए पाकिस्तान के नज़र आ रहे हैं। तो ये तमाम तर कार्रवाइयाँ भी जारी हैं। आज बात करने के लिए इसी टॉपिक के ऊपर आफ्ताब जहान मेरे साथ मौजूद हैं। आफ्ताब, बताइएगा, आज बहुत अहम दिन है। जो पहले डेडलाइंस दी गई थी वो ख़त्म हुई, फिर उसके बाद एक दोबारा से डेडलाइन दी गई। आज जो डेडलाइन दी गई है, क्या आपको ऑपरेशन होता हुआ नज़र आ रहा है और कितना इफेक्टिवली इसके ऊपर काम हो रहा है? राहिल, बिल्कुल आपने कहा कि डेडलाइंस पहले भी दी गई थी, लेकिन उन डेडलाइंस को हुकूमत जो है वो मीट नहीं कर सके थे वो, और उसका लास्ट में ये हमें एक आउटकम मिला था कि उन्होंने ये कहा था कि सूबों ने उनके साथ कोऑपरेट नहीं किया था, जिसकी वजह से वो जो दी गई डेडलाइंस थी, जैसे 31 मार्च के था, 30 जून का था, वो इस वजह से हुकूमत जो है वो कंप्लीट नहीं कर सकी क्योंकि सूबों ने उनके साथ कोऑपरेट नहीं किया। लेकिन इस दफ़ा हाँ, अभी तक जो सुबह आज 10 बजे के करीब भी हम अगर ये देख रहे हैं कि खैबर पख्तूनख्वा से किसी किस्म की कोई हमारे पास इंफॉर्मेशन नहीं आई है कि खैबर पख्तूनख्वा क्या करने जा रहा है। बहरहाल आज शाम अली अमीन गंडापुर का, क्योंकि उनकी पाकिस्तान तहरीक इंसाफ के बीच रिपोर्टर्स के साथ एक अहम मुलाकात है, तो उसमें हम उनसे पूछेंगे कि KPK अब क्या करने जा रहा है, क्योंकि ये लास्ट जो हुकूमत की जानिब से यानी विफाक की जानिब से जो एक्शन है वो। पिछली दफ़ा आपने खसूसी इंटरव्यू किया था जब आप उनसे मिली थी अफगान महाजरीन के ऊपर, इस बार भी कोशिश कीजिएगा कि डिटेल एक इंटरव्यू हो सके। क्योंकि इस दफ़ा तो ये इस वजह से भी लाजमी है कि अब तो फाइनल डेडलाइन दी गई है हुकूमत की जानिब से। और कल हमने शाम 6 बजे का जो व्लॉग किया था तो उसमें हमने ये बताया था कि बलूचिस्तान से अब जो एक्शन है वो लेते हुए बलूचिस्तान की इंतज़ामिया नज़र आ रही है। उन्होंने असिस्टेंट कमिश्नर्स को और दीगर जो मुतल्लिका इदारे हैं उनको नोटिस जारी कर दिए थे कि अब अफ़गान महाजरीन की जो पाकिस्तान में रहने की मुद्दत है वो ख़त्म हो चुकी है और 1 तारीख को यानी आज के दिन, यकुम के दिन से जो हिदायत विफाक की जानिब से तमाम जो सूबे हैं, वहाँ के जो एडिशनल सेक्रेटरीज हैं, जो मुतल्लिका इदारे हैं, तमाम को जो हिदायत जारी की गई थी मैपिंग वगैरह के हवाले से, तमाम तर चीज़ों के हवाले से, तो आज का ये दिन है कि उन तमाम चीज़ों के ऊपर हुकूमत ने और विफाक के साथ साथ जो सूबे हैं उन्होंने उसके ऊपर अमल दरामद करना है। अभी तक जो हमारे पास जो इत्तलात आ रही थी वो यही थी कि ये जो पिछले 2 जो हफ्ते गुजरे हैं उसमें पाकिस्तान से जो रिपेट्रिएशन का अमल था, यानी डिपोटेशन का, या फिर वो रज़ाकाराना तौर पर जो इनखला कर रहे थे, उसमें बहुत ज़्यादा तेज़ी आई थी। जैसे हफ्ते के दिन जो हमने कल इनके साथ शेयर किया था व्यूवर्स के साथ, 6209 जो अफ़गान मुहाजिरीन थे वो एक ही दिन के अंदर वापस गए थे, जो कि बहुत बड़ी तादाद थी कि एक दिन के अंदर पाकिस्तान से सिर्फ 6209 लोग वापस गए थे। हालांकि ईरान से जो अब ये 2 हफ्ते हैं उसमें रिड्यूस हो चुका है अफ़गान मुहाजिरीन का वापस जाना। लेकिन पंजाब के हवाले से अगर, क्योंकि मैंने पिंडी से कुछ लोगों से बात की है कि पिंडी में क्या करने जा रहे हैं, तो वो अलबत्ता उन्होंने ये हमें बताया है कि अब जो यानी यकुम से जो हिदायत जारी की गई थी और जो तमाम तैयारियां की गई है उसके मुताबिक आज से जो गिरफ्तारियां हैं वो इस तरह से होंगी कि अगर आपके पास PR कार्ड है और अगर आप ये दिखाते हैं, वो तो अब एक नॉन बात है कि PR कार्ड जो है वो 31 तक यानी गुज़िश्ता रोज तक हमारे पास वो वैलिड थे, अब वो हमारे पास इलीगल हो चुके हैं। वो लोग जिन लोगों के पास PR कार्ड होल्डर जो थे वो भी उसी कैटेगरी में आ गए हैं जो जिनके पास थे, बिल्कुल नॉन रजिस्टर्ड या जो इलीगल अफगान इमिग्रेंट्स थे। अब उनके साथ ये होगा कि अब गिरफ्तारियां जो है वो की जाएंगी, छापे मारे जाएंगे। फिर बेशक आपने पाकिस्तान की ID कार्ड बना के रखा हुआ है, फिर बेशक आपके पास जो वीज़ा है वो वीज़ा लेके आप आए थे, लेकिन अब वीज़ा जो है वो रिन्यू नहीं हो रहा है, तो वो भी एक लिहाज से हमारे पास इलीगल है।
پھر ACC اگر آپ یہ دکھا دیں کہ میرے پاس یہ افغان سٹیزن کارڈ ہے، یا آپ یہ کہتے ہیں کہ جی میں تو UNHCR کے ساتھ رجسٹرڈ ہوں، پروف آف رجسٹریشن کارڈ میرے پاس موجود ہے، یا پھر آپ یہ بہانہ بھی اگر کر لیتے ہیں، سپوز کہ میرا یہ گھر بار ہے، میں نے آپ اس کو سمیٹنا ہے، میں نے اپنی جائیداد یہاں پہ بیچنی ہے، میں اپنی چیزیں ذرا سمیٹ لوں تو مجھے اس کی ابھی فرصت دیں، تو اب بالکل بھی ایسا نہیں ہونے جا رہا ہے کہ اب ایسی گرفتاریاں ہوں گی کہ آپ کے گھر، کیونکہ میپنگ جو ہے جس کی ہم بار بار بات کر رہے ہیں میپنگ کی، وہ حکومت نے اپنی کو مکمل کر لی ہے۔ اب حکومت کو یہ تمام تر چیزیں پتہ ہے کہ کہاں پہ افغان مہاجر رہ رہے ہیں، کس نے ان کو رینٹ پہ گھر دیا ہوا ہے، کہاں پہ انہوں نے اپنا گھر بنایا ہوا ہے، اور کتنے افراد تھے ان کے پاس پاکستان کے ID کارڈ ہے، پروف آف رجسٹریشن کارڈ ہے، ACC کارڈ والے تھے، یا وہ انلیگل تھے، یا وہ ویزے کے اوپر آئے ہوئے تھے۔ یہ تمام تر میپنگ جو ہے وہ کمپلیٹ ہو چکی ہے۔ تو اب پنڈی سے جو میں نے انفارمیشن لی ہے تو اس میں انہوں نے مجھے یہ بتایا ہے کہ یہاں پہ گرفتاری اب ایسی ہوگی کہ وہ جائیں گے سیدھا جہاں جہاں پہ لوکیشنز ان کے پاس ہیں، وہاں سے ان کو فوری طور پر اٹھایا جائے گا اور سیدھا وہاں سے آپ کو ڈپورٹ کیا جائے گا۔ اس میں پھر آپ کی بے شک یہاں پر پیچھے جو بھی چیزیں رہ جاتی ہیں، پھر آپ وہاں پہ جا کے یہ گلے کر لیں، یہ شکوے کر لیں جو کہ پہلے سے بھی کر رہے تھے کہ ہم جی اپنے سامان جو ہے وہ نہیں سمیٹ سکے۔ ہاں، ایک اور چیز کہ میں نے یہ بھی ایک بات، جب میری بات ہو رہی تھی کہ کس طرح سے کریں گے، ذرا پوچھ کے مجھے یہ بتائیں کہ کتنی گرفتاریاں ابھی تک ہو چکی ہیں، تو انہوں نے مجھے یہ جواب دیا آگے سے کہ پولیس والوں کو کم سے کم اس میں انوالو کیا جا رہا ہے۔ اب آپ ظاہر سی بات ہے آپ پوچھیں کہ پولیس والوں کو کیوں کم سے کم انوالو کیا جا رہا ہے، تو بہت دفعہ ہم نے یہاں پہ یہ رپورٹ بھی کی تھی کہ پولیس والے 20,000 40,000 30,000 لے کے ان کو چھوڑ دیتے تھے، جس کی وجہ سے جو افغان مہاجر جس کو سپوز اگر پنڈی سے گرفتار کیا ہے اور اس کو ودن 24 آور یہ ایک کرائٹیریا رکھا گیا تھا کہ آپ نے اس کو تورخم بارڈر سے یا کسی بھی نیئرسٹ جو آپ کا بارڈر ہے وہاں سے آپ نے اس کو ڈپورٹ کرنا ہے، بٹ ویری سیکنڈ ڈے یہ ہوتا تھا کہ وہ بندہ یہاں پہ پایا جاتا تھا، بھئی کیسے آگے؟ تو ان سے یہ پتا چلتا تھا کہ جی آپ نے تو ہمیں بھجوا دیا تھا، آپ کے ساتھی پولیس والوں کو یا جس کو بھی ہم نے پیسے تھمائے اور وہ ہمیں واپس چھوڑ کر چلے گئے، اور بہت ساروں نے یہ بھی رپورٹ کیا تھا وہاں پہ جا کے کہ ہم سے پیسے بھی مانگتے تھے، اس کے باوجود ہمیں ڈپورٹ کیا گیا ہے۔ تو اب کم سے کم پولیس والوں کو یہاں پہ انوالو کیا جائے گا، اور جو ٹیمیں مخصوص جو ٹیمیں تشکیل دی گئی ہیں، تو کون کرے گا گرفتاری؟ کون کرے گا گرفتاری کا؟ تو حق جو ہے وہ صرف دیکھیے مخصوص ٹیمیں اس میں تشکیل دی گئی ہیں نا، وہ ٹیمیں جو ہے وہ اب جائیں گی اور وہ گرفتاریاں کریں گی۔ نام لے لیں، کھل کے لے لیں۔ مخصوص ٹیمیں ہیں، اور اس میں کیا کھل کے نام لینے کی بات ہے، جو ٹیمیں ہیں وہ تشکیل دی گئی ہیں، تمام صوبوں میں ٹیمیں تشکیل دی گئی ہیں، اور پنڈی کا ہم پہلے سے بتا رہے ہیں کہ 43 جو ٹیمیں ہیں وہ تشکیل دے چکی تھی جن کو اب فعال کرنے کا کہا گیا ہے۔ تو اب وہ ٹیمیں جائیں گی، وہ گرفتار بھی ہوں گی، اور اگر یہاں پہ ایک اور چیز میں مینشن کرتی چلوں کہ اگر کسی کے گھر میں ابھی بھی وہ رینٹڈ ہیں، وہ رینٹ پہ رہ رہے ہیں، تو پھر جو حکومت نے کہا تھا کہ 6 ماہ سے لے کے 1 سال کی سزا اس مکان مالک کو بھی ہوگی۔ بہت سارے لوگوں نے کمنٹ کیا تھا کہ انہوں نے اس خوف سے، اور بلکہ ہم جب افغان مہاجرین سے بات کر رہے تھے تب انہوں نے بھی یہ کہا تھا کہ ان کو اس وجہ سے کہ گرفتار ہمیں بھی کیا جائے گا، تو انہوں نے مکان مالکان نے ان کو گھروں سے باہر نکال دیا ہے۔ لیکن کراچی سے کل بلکہ ایک بندے نے ہمارے ویلوگ کے نیچے کمنٹ کیا تھا کہ بہت سارے فلیٹس میں ابھی بھی وہ رینٹ پر رہ رہے ہیں، تو ان کو بھی جن کے فلیٹ میں یا جن کے گھر میں وہ ابھی بھی رہائش پذیر ہے تو ان کی بھی گرفتاریاں جو ہے وہ ہوں گی۔ لیکن اب افغان مہاجرین کے پاس کسی قسم کا کوئی جو ایک جواز ہے وہ اب نہیں ہے۔ ان کا سب سے بڑا مسئلہ یہ تھا کہ جی ہم نے اپنی جائیدادیں سمیٹنی ہے، ہمیں موقع دیا جائے، ہم نے جی اپنی جو کاروبار ہے وہ فروخت کرنے ہیں یا وہ سمیٹنے ہیں، اس کے لیے ہمیں اجازت دیا جائے۔ تو یہ تمام تر چیزوں کے لیے جہاں تک میں سمجھ رہی ہوں کہ مارچ سے لے کر یا پھر جنوری سے لے کر اب تک تقریباً 9 مہینے جو ہے وہ پورے ہو چکے ہیں کہ ان کے پاس اتنا سارا ٹائم تھا کہ وہ اپنی تمام چیزیں جو ہے وہ بیچ سکتے تھے، یا جو بھی مطلب وہ کرنا چاہتے رینٹ کر دیتے یا جو بھی کرتے وہ کر کے اچھے سے وہ یہاں سے عزت سے جا سکتے تھے۔ لیکن اب کیونکہ انہوں نے اس چیز کو بالکل بھی نان سیریس لیا تھا، تو اب یہ ہے کہ فوری طور پر یہاں پہ گرفتاریاں ہوں گی، وہاں پہ آپ کو ڈپورٹ کیا جائے گا۔ پھر بے شک یہاں پہ پیچھے جو بھی آپ کی چیزیں رہ جاتی ہیں، چاہے جیسے جائیداد جو بھی کاروبار ہے وہ آپ کا یہاں پر پیچھے رہ جائے گا، تو کسی قسم کی کوئی معافی جو ہے وہ نہیں دی جائے گی۔ یہ تھی پنڈی سے اور بلوچستان سے۔ لیکن ابھی تک اسٹل جو چیز ہے کہ خیبر پختونخوا جو ہے وہ اس حوالے سے ابھی بھی مطلب اسٹل ابھی خاموشی جو ہے وہ خیبر پختونخوا سے ہمیں نظر آ رہی ہے، اور وہاں پہ کم از کم خاموشی تو نظر آ رہی ہے نا۔ آپ پچھلے اگر ان کے وہ اٹھا کے دیکھیں
देखें तो वो तो एक रिबेलियसनेस की सिचुएशन होती है, वहाँ पर पाकिस्तान की इस पॉलिसी के ख़िलाफ़ वो खड़े हुए नज़र आते हैं, तो कम से कम इस दफ़ा खामोश तो है ना। देखिए खामोश, और वो जो एक ये था ना कि वो जवाब तो दे रहे थे कि जी हम नहीं भिजवा रहे हैं। अभी तो फिर यही बात है ना कि हुकूमत अब अगर इस डेडलाइन को भी अगर मीट नहीं कर सकेगी तो फिर बाद में उनके पास भी एक जवाब ये होगा कि जी हमारे साथ जो है बलूचिस्तान ने अगर कोऑपरेट कर भी लिया था तो सबसे बड़ा हमारे पास जो अफगान मुहाजिरीन का जो हब है, जो गढ़ है, वो KPK है, तो KPK ने हमारे साथ जी इस वेव में भी उन्होंने हमारे साथ कोऑपरेट नहीं किया, तो इसलिए हम नाकाम हो गए। तो ये तो वो बात है ना कि उनकी खामोशी भी इस रिपेट्रिएशन को मुतासिर कर रही है कि बाद में जब वो सारे आप देखें, आप कितनों को फिर आप तो फिर ये होगा कि वफाक जाके उनको इंटरप्ट तो नहीं कर सकते ना सूबे में जाके, या तो ये होगा कि जाके करेंगे तो फिर वो एक अलग ही बहस छिड़ जाएगी कि जी वफाक ने आके सूबे में और उनकी अपनी जो पॉलिसी थी उनको वो कर दिया, उनके खिलाफ जाके वो काम किया है। तो उनकी ये खामोशी भी इस चीज़ का वो है कि वो तो डिटाई दिखा रहे हैं, अभी भी डीट पना दिखा रहे हैं कि इतने लाखों की तादाद में मुहाजिरीन को आपने वहाँ पे रखा है। और हाँ, ये बात अगर वो अब कर देते हैं अली अमीन गंडापुर साहब के, जी हम अफ़गान जो ख़वातीन हैं या अफ़गान जो बच्चियाँ हैं या अफ़गान जो लोग हैं उनको बेसरो सामान हम यहाँ से उठा के दूसरे उसमें नहीं फेंक सकते हैं, तो भाई आप उन ख़वातीन का, उन मर्दों का, उन तमाम का भी देखें जो आपके KPK में फ्लड की वजह से बेसरो सामानी के आलम में रहें, तब आपकी हुकूमत कहाँ थी। तो अब उनकी ये खामोशी इस वक्त किसी काम की नहीं है। आपकी वो बातें भी उस हद तक ठीक थी कि जब आप अपने मुल्क के लिए कुछ करते, लेकिन ये है कि इस वक्त KPK खामोश है। आज फिर थोड़े घंटों बाद, कुछ घंटों बाद शायद हमें पता चलेगा कि किस हद तक पिंडी से या दीगर इलाकों से जो गिरफ्तारियां होती है वो होंगी। तो हम कोशिश करेंगे कि 6 बजे भी अगेन एक इसके ऊपर वीडियो करेंगे आप लोगों के साथ, आपको बताएंगे कि आज के पूरे दिन में इस मैसिव क्रैकडाउन की क्या सूरत हाल रही है। बिल्कुल जी, ये थी अब तक की सारी तमाम तर तफसीलात के ऑपरेशन होगा कैसे होगा, क्या क्या सूरत हाल होगी उसकी। और अब जब ऑपरेशन के शुरू होने के बाद कुछ आदाद शुमार आने शुरू हो जाएंगे हमारे पास के किस सूबे से कितने गिरफ्तार हुए हैं या तुर्कम बॉर्डर तक कितने लोग कहाँ से पहुँचाए गए हैं। और जो पुलिस की इन्वॉल्वमेंट की बात की है उन्होंने, वो बहुत इम्पोर्टेंट है कि अब इस बार क्योंकि संजीदगी दिखाई दे रही है इस पॉलिसी के अंदर कि अगर पुलिस की पिछली बार इन्वॉल्वमेंट नज़र आती थी, उसमें पैसे लेकर छोड़ दिए जाते थे, तो अब उन लोगों को ही उस प्रोसेस के अंदर शामिल नहीं किया जा रहा है। तो यहाँ से तकरीबन कम से कम जो है वो हुकूमत की एक संजीदगी नज़र आ रही है और ये एक्सपेक्ट किया जा सकता है इन चीज़ों को मद्देनज़र रखते हुए कि हुकूमत जो है वो काफ़ी संजीदा है और इस बार जो है वो एक बड़ा ऑपरेशन होगा। इस ऑपरेशन में जो भी कुछ होता रहेगा, जिस रोज़ भी जितनी भी गिरफ्तारियाँ होती रहेंगी या कुछ नहीं होंगी, तो तमाम तर तफसीलात हम आपके सामने वक्तन फ़वक्तन रखते रहेंगे। आज के व्लॉग से इतना ही, हमें दीजिए इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।